देवराय नमः रामाय नमः रामाय नमः सदावाय सदाय नमः दिव्यवैकुण्ठलोकाय नमः गिरिकणहारणे नमः हरिचंद्र गोत्र स्वामिने नमः शंकराचार्य नेत्रा विशालमास भरजनाथने नमः कृष्णाय नमः चिकन्ना परिष्टक्तवत्सले नमः वेंकटाय नमः सनकाय महायुपूजिताय नमः देवचित्रंकान्त श्रीनिवासने नमः श्रीदेवसमुत्तभूतांग्रिकाय नमः शेषभूतोपरिणासनपराय नमः सानस्तादाक्षर्व दाक्षाय नमः सर्वाय परमपदं हर्याप्यानन्दराय सर्वस्यास्यै सर्वचित्तै सर्वमेव देनामोदे सर्वमङ्गलयते ॐ शन्नो मित्रश्रं वर्णः शन्नो भगवद्भर्यमा श्री वेंकटेश्वर देवता कैंकर रूपं प्रातःकाल समय विशेष अभिषेकाराधन भगवान वस्त्रीयामि सर्वोपस्थित प्रदेश शेखर सेनानीनात्मना सुखिहारिकादे समस्त भोगानान्ति प्रियतवान् अति समग्रत्य भक्ति प्रदाकिल परिचय स्मैस प्रदेशमेव प्रतिपादक गणेशर मंत्र आराधनार्थं देवेशं कृतयते कूर्मादिदिव्यलोकान्तरमणिमय मण्डपं तत्रशं तस्मिन् निर्मादिपीठं तत्र प्रकाणि तभोमं विश्वदोर्त्वाः आत्मे तस्मात् जाता अजावयः नमोस्तवाखाद्यमदा तमेवं विद्वान् अमृतयः भवति नान्यः पन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञवयन्तदेवाः तानि धर्माणि प्रथमानि यत्र पूर्वे साध्या सन्ति देवादि तस्य त्वष्टं तत्पुरुषस्य विश्वमाजावानि कृत्वा अभिवदनिलास्ते जादाप्रस्थाद्यवदायहार तत्र प्रविद्वा प्रतिशस्तस्रः तमेवं विद्वान् दैवे स्वस्तिरश्चनः नशेभ्यः ऊर्ध्वं जगातवेशज सन्ना अस्तद्विपदे उदयात् विष्णानगं वीर्याणि प्रवोचं यः पाद्यक्रमानश्रेदो प्रगाय विष्णोरुगाटविष्णो वसन्ते पुरुक्रमस्य सैभन्दर्ता विष्णो पदे परमे मध्ववुत्सः प्रदद्विष्णस्तपदे वीर्याय मृगोणवीमक्वचरागिरिष्ठाः यस्योरशत्रुष विक्रमणेश पृथिव्या विष्णो देवत्वा परमस्य मिस्ये विचक्रमे सदर्श सम्महित्वा प्रविष्णुरस्तदवसस्तवेयान् त्वेषाज्ञाख्यस्य सविरस्य नाम अतो देवा अवन्तुनो यतो विष्णुचक्रमे इदं विष्णोर्विचक्रमे त्रेधानदे पदं समूढमस्य वागं शरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः तदा धर्माणि धारयन् विष्णुकर्माणि पश्यतो वृदानि पश्यति पृथिव्यन्तरिक्षं योर्यशावान्तरदिशाः अग्निर्वायुरादित्यश्चन्द्रमा नक्षत्राणि आपवोषधया वनस्पतया आकाश आत्मा इत्यदिभूतम् अताध्यात्म प्राणाव्यानोपानवुदानः समानः चक्षुश्रोत्रं मनोवाग्वग चर्मवागुं सद्गस्नावास्ति मज्जा एतदधिविधाय रुचिरवोचत् पाङ्क्तं वा इदगं सर्वं पाङ्क्तेनैव पाङ्क्तग्गशृणोति ओमिति ब्रह्मृत्यमासारमन्त्ययोराविहायुषेण कृतमत्वदेवः सवर्णरम्भग्रामर्गमच्छं तमाये बद्धयामाकृतेन दाखायन्न सर्वयोन्यस्य योन्यस्य कृतेन मानप्रजागोमोनस्य गोपा यमप्रेतिवर्गं साधमयायुषेतु देवः वसो रुद्रानादित्यार्वदोदशाध्यार्वोनित्यार्वन्तर्वागश्च विश्वात् भगवान् सर्वकार्यजनाना मदश्चयो याः पावकास्तानापश्यद्गस्यो न भवन्तु शिवेन मा चक्षुषा पश्यदा पश्यवयातिरवात्मे सविदश्रविः वसिष्ठे देवमन्मभिः अग्ने दक्षे पुनाहिमा ये देव अपुनद ये ऋषभः समृद्धं रसः तस्मै सरस्वती देवै हेरगं सर्पन्मदोदकं पावमाने स्वपवित्रेणाभिवनादनात् जातवेदा मूर्तेन जापनादो ॐ भोः ॐ भुवः ॐ शिवः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ दक्षयोरापः पवित्रमत्ते दिरेगम् रेभन् अगुं सच्चुषद्वसुरन्तरिक्षसद्धोजा वेदिशदतिर्दुरोणसद्
प्रजावृतं बृहतो रचयित्वा समिश्रवन्दधरितो नाना अभिजाकशीमि हिरण्मयो वेदसो मध्याः तस्मिन् सुवर्णामधुकृत्कलागे भजन्न ब्राह्मणाय दद्या वीराहत्यां माहेते ये तथा मृतप्रमण्यते तथा अमृतप्रमण्यते या एवं वेद यज्ञमानिषधो अकार उकार मकार इति ताने कदा समवर्तते ततो मृते युवक्वामुच्यते योगे ब्रह्मसंसारवन्दनात् ॐ नमो नारायणाय इति मन्त्रोपासकः वैकुण्ठभुवनलोकं गमिष्यति इदावन्मात्रं ब्रह्मण्यो देवकी पुत्रो ब्रह्मण्यो मधुसूदनो दिवसकृतं पापं नाशयति माद्यन्तनमादित्यादिमुखो देयानः पञ्चपादैस्तावदाहेन कुम्भैः नित्यं सा पद्मास्ता मनोसरे सर्वमाकलैश्च लक्ष्मी केशवचादया श्रीरङ्गदाभे कलब्धा ब्रह्मेन्द्रलिङ्गाधरा त्वां त्रैलोक्यब्रह्मणे सृजा वन्दे मुकुन्दः प्रिया सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना भव सर्वदा वाराङ्कुशोभासमवेदिमुद्रान् करैर्वहन्ते कमलासरस्था बालार्ककोटिप्रतिभान्द्रनेत्र भजेऽहमाद्य सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वः भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो बालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमद मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तरुद्ररूपेभ्यः विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् शान्तिः ओम आप्यायस्य समेतदे विश्वदस्तावरण्य दधिक्रामण्य अकारशान्ते तेजोसे देवावस्तविदोत्मना कच्चिद्रेक्षरछन्दवः मार्गेण सन्तोषदे मधुनक्तमदोषदे मदमत्तार्तिभङ्मृजः मधुघोरस्तनपिता मदभान्या वनस्पतिर्मदभागमसौर्यः मान्ते शान्तिः पूर्णमदः पूर्णमदं पूर्णमदच्छते पूर्णस्य पूर्णमेधाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्तिः शान्तिः ॐ सत्त्वासिञ्चामि शान्तिः शान्तिः आपो इच्छामि होमोऽस्मदमोसादस्य वादेन सदेन ममात्रा तस्मात् अंतरिक्षगुं शान्ता तद्वायुना शान्ता तन्मे शान्ता श्रियं यमेदु यो शान्ता सादित्ये शान्ता वाचां तेन जातानि जीवन्ते यत्प्रयन्तविषं विशन्तेति सैषा भार्गवी वारुणी विद्या अदिः भगो ब्रह्मेति तवो ब्रह्मेति सदवो नव्यदा नमसत्वा प्राणो ब्रह्मेति ज्ञाना प्राणाद्धे वकल्पन्तविसंविशन्ति वारुणे विद्या परमेभ्यो मन्त्रदिष्टिदा प्राणो ब्रह्मेति ज्ञाना प्राणाद्धे मध्यतन्तदो अन्नगुम्राद्धम् अन्तदोऽस्मा अन्नगुम्राध्यते यगेवं वेद क्षेमगिति वाचि योगक्षेम इति प्राणो पायो इति मानुषे समाज्ञा अदथैवे तृप्तिरिति विष्णो बलमिति विद्युते यशगिति पशुः ज्योतिरिति नक्षत्रे तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्
ओम शांति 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 ओम दक्षं योरावृणीमहे गाते यज्ञपदये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगात वेषजं शन्नो अस्तद्विपदे शं चतुष्पदे ओम शांति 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 ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्रनिनायदवर्त्या स्वकल्पवग्ने दत्तवपनस्माद्वीपयामसि यत्तेवन्यपरोक्तस्य पृथिवीमनुदद्वसि आदित्या विस्मे दद्धेवा वसुस्पतिमां देवी नमाम्यच्युतवल्लभा धनुर्धरायै प्रचोदयात् महेन्द्रं पृथिवीमन्तरिक्षं तच्छ्रोणपुण्यश्लोकै यजमानो यकृण्वति ॐ शान्ति शान्ति शान्तिः समयामि ओमाप्याय स्वसमेतते विश्वरश्चामरण्य भवावाज संगते कीरेणास्नमयामि ओमाप्याय स्वसमेतते विश्वरश्चामरण्य भवावाज संगते कीरेणास्नमयामि विश्वदशाटं भवावाज संगते कीरेणास्नमयामि ओम विष्णुवर्णं वीर्याणि प्रवोचं यपास्तिमानमेर्जां पदे परमे मद्भोषः प्रदद्विष्णुस्तवदे वीर्याय भगवान्मेव चक्रविष्टाः प्रदाना हृदय महित्वमन्वष्णवन्दे उभयते ज्ञाप्रतिभ्यान्तो देवत्यं परमस्य मिस्से चक्रमे सदर्श सम्महित्वा प्रविष्टस्तव सत्सवीयन् जय गोविंदा जय गोविंदा जय गोविंदा जय